जादूगरनी रानी चंद्रावली लोरिक को देखकर मोहित हो जाती है और मोहनी वाला पान खिलाकर अपने वश में कर लेती है। लोरिक ये भी भूल जाता है कि चंदा उसके साथ है। रानी लोरिक को कैद करके अपने महल में रख लेती है। पहले मक्खी बनाकर ले गई, फिर तोता बनाकर पिंजड़े में रख लिया। अपनी इच्छा अनुसार लोरिक बना लेती है। उधर चंदा लोरिक को ढूंढते ढूंढते परेशान हो गई है। उसकी समझ में नहीं आता कि लोरिक गया कहाँ। जिससे भी लोरिक के बारे में पूछती, जवाब मिलता कि इस शहर में कोई पुरुष रह ही नहीं सकता। परेशान चंदा को एक वृद्धा मिलती है। उसे भी चंदा सब कुछ बताती है। वृद्धा को समझते देर नहीं लगी। चंदा को धीरज बंधाते हुए कहती है कि वह एक अत्यंत साधारण महिला बनकर रानी के पास जाकर किसी भी तरह से नौकरानी बन जाए, फिर वहाँ उसका लोरिक अवश्य मिल जाएगा। वह वैसा ही करती है। चंदा अत्यंत साधारण स्त्री के रूप में डरी सहमी सी महल के बाहर खड़ी एक महिला से अनुरोध करती है कि उसे रानी से मिलवा दे। वो नौकरी मांगने आई है। रानी उसे बुलवाती है, पूछती है, क्या काम करेगी? चंदा को उस वृद्धा ने जो सिखाया था, उसी तरह बात करके नौकरानी बन गई। चंदा काम तो नौकरानी का कर रही है, परंतु भीतर ही भीतर ढूंढ रही है लोरिक को। एक दिन रानी चंदा को बुलाकर कहती है, उसका पति उससे बात नहीं कर रहा है, अगर वो बात करवा दे तो उसे मुंह मांगा इनाम दिया जाएगा। चंदा को जिस दिन का इंतजार था, वो दिन आ गया। उसने रानी से कहा, उसके लिए ये काम आसान है, वो अपने पति के पास ले चले। रानी उसे उस कमरे में ले जाती है, जहां लोरिक को रखी है। चंदा देखती है कि लोरिक जादू के असर से सब कुछ भूल चुका था, लेकिन चंदा धीरे-धीरे उसे सब याद दिलाती है और एक दिन लोरिक को सब कुछ याद आ जाता है। अब वो अवसर का इंतजार करने लगी। एक दिन रानी उस नौकरानी बनी चंदा से पूछती है कि आखिर उसका पति उससे कब बात करेगा। नौकरानी कहती है, धीरे-धीरे वो मान जाएगा। रानी को नौकरानी पर शक होने लगता है। एक दिन वो छुपकर देखती है तो पता चलता है कि ये नौकरानी तो उसकी पत्नी है। फिर क्या था, दोनों में खूब झगड़ा होता है। लोरिक दोनों को समझाने का प्रयास करता है, परंतु चंदा को तो उस जादूगरनी का जादू खत्म करना था, जैसा उस वृद्धा ने उसे सिखाया था। दोनों गुत्थम गुत्थी के बाद चंदा रानी के बाल को पकड़ लेती है और लोरिक से कहती है कि वो पास रखे हुए कटार को दे, इसकी चोटी काटने से सब जादू समाप्त हो जाएगा। इस प्रकार चंदा उसकी चोटी को काटकर सब जादू समाप्त कर देती है। जादू खत्म होने के बाद रानी चंदा से निवेदन करती है, अगर लोरिक से उसकी शादी हो जाती है तो उसका और पूरे शहर का उद्धार हो जाएगा। उसके बाद वो अपने पति को लेकर जहां जाना चाहे चली जाए। सब कुछ ठीक होने के बाद लोरिक और चंदा रानी से विदा लेकर अपनी यात्रा पर आगे निकल पड़ते हैं। जइसे समय के बेरा, बेरा तो, का कहंव बरी रे, लोरी तो, रानी रहे ता, रहे तो, दरवाजा में पहुंचे, पहुंचे तो, सुन लेबे वो दीदी, दीदी तो, यहाँ नौकरी लगे बर आए तो, मोर कहा से दीदी, दीदी तो, ये घर के मुहाटिन कहेगा मोर हांका पारत हे, पारत तो, रानी चंदा रे बैरी, चंदा तो, मोर कइसे कहा से, कहा तो, सुन लेबे वो दीदी, दीदी तो, ये जेकर यारो गा, जावो तो, मोर रानी सुनत हे, सुनत तो, मोर दासी ला कहे, कहा तो, सुन लेबे वो दीदी, दीदी तो, जाके दरवाजा खोल तो, खोलो तो, मोर कोने मुहाटी में, मुहाटी तो, मोर आए हे बहिनी, बैरी तो, मोर जगी समय कर बेरिया रे, मोर कहा से बैरी, बैरी तो, मोर कहा से दीदी, दीदी तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर मरियना हो। जब रानी चंदा के आरे ले सुने ना, हाँ। चंद्रावली राहे तेन अपन दासी ल भेजथे, जा तो दरवाजा म कोई आहे। कोन आहे? जब दरवाजा ल खोल के देखे, हाँ। एक नौकरानी के भेष में, एक रौतेन के भेष में, एक लड़की, जवान लड़की, 16 साल के खड़े। अच्छा जी। जाए के दौड़ के अपन ठाकुराइन रानी चंद्रावली कहे, कहे। ए रानी, हाँ। दरवाजा म कोई आहे नौकरी लगे के खातिर, कहे जा अंदर बला के ला ले। बला के ले आबे। राजकुमारी चंदा सोचिस, भगवान अच्छा मौका हे, अंदर चल दिस। हाँ गा। ते कोन अस, कहाँ से आए हवस? हाँ। अपन नाम पता ल झूठ बोल दिस। अच्छा। अपन नाम ला का कहि दिस, ठगिया कहि दिस। हाँ गा। त मोरे नौकरी करबे बहिनी? हाँ, नौकरी करहूँ। हाँ। मगर का लेबे? का? पेट भर खाना, अंग भर कपड़ा देबे। देबे। अब मैं कुछ जादूगर नइ जानथों, बैगइन के रूप हवों। हाँ। का बैगइन करथस ओ? हाँ। जे माईलोगन के पति नइ गोठियाय, अनबोलना रथे, तेला मैं मना डारथों। मना डारथों। ओला तो सियनहिन बता दे रहिस। हाँ गा। राजकुमारी मन मन में सोचे, भगवान, मोरे लइक नौकरानी आए हवे वो। आहे गा। आज मोर पति लोरिक ला दउहर में रखे हों, सतखंडा महल में रखे हों। रखे हों। आज आठ आखिर 15 महीना दिन बीत गे। हाँ। मोर से बोलत नइ, अनबोलना हवे। हवे गा। अच्छा काम करही कहिके खुश होवन लागे रे। संगवारी मोर। राज में एक राजा के बेटी चंदा हे, कइसे नौकरानी लगे हे? लगे भइया। जौन समय कर बेरिया में वो राजा महल कर बेटी। बेटी या तो। काला कहा मोर संगी रे। संगी या तो। मन माने में सोचे। सोचा ये तो। मोर पति ला दाई। दाई ये तो। मैं कहाँ देखावों। देखा ये तो। मोर तरसत नैना। नैना ये तो। ये दे चंदा कहाथे। ये कहा ये तो। मैंने कोने ला पूछा। बोला ये तो। ये जौने समय कारी बेरिया में वो दिन बीतत हवे संगी। बीता ये तो। दिन बीतत हवे संगी रे। संगी ये तो। ओहो, राजकुमारी चंदा ला नौकरी करते करते। हाँ। गोबर, कचरा, पानी, कांदी, झाड़ू करत करत 8 दिन बीत गे। अच्छा जी। चंदा के मन में रहय, काम कम रहय, मगर ध्यान में अपन पति लोरिक ला खोजे के खोजे के तैयारी में रहय। वो तो बहुत बड़े सचखंडा महल। हाँ। कहाँ चल का जानो। अच्छा। बड़ा दुखी हो जाथे, भगवान कहाँ खोजों, अब हाँ। कोन ला पूछों? कोन ला पूछों? कोई ला पूछों तो जान डारही, शंका हो जाही। हाँ। काला कहा मोर संगी रे। संगी ये तो। मोर चंदा कहाथे। बोला ये तो। ये जौने समय कारी बेरिया में वो मोर बोलत हवे बैरी। बैरी ये तो। ये दे रानी रखे जना। या भाई ये तो। अउ जा दिन बोले मोर चनैनी मोर बरियना ओ। आज राजकुमारी चंदा ला नौकरी करते 8 दिन, 15 दिन बीत गे भगवान। हाँ। जब देखे तो तोता ल देखे गा। अच्छा। तोता ओकर डहर ल देखे, वो ओकर डहर ल देखे। देखे। मन मन में सोचे, मैं कोन ला पूछों? हाँ। तोता ल थोड़े पूछों रे भाई। एक दिन रानी ला सुरता आ जाथे, जा, मोर पति त मोर सन बात नइ करे। नइ करे। अउ ये नौकरी लगे रहिस हे, ते समय कहिस हमर नौकरानी हा, हाँ। कि मैं बहुत बैगई गुनिया नौकरी कहे रहिस हे। कहे रहिस हे गा। मौका हे। हाँ। एक दिन मौका देख के, हाँ। कइसे रानी तो चंदा ला कहात हवे। कइसे कहाथे? सुन लेबे वो बहिनी। बहिनी तो। मोर राजा महल के। बेटी तो। ये दे चंदा ला कथे। कहा हे तो। ये नोनी ठगिया। ब्यावा तो। मोर सुन लेबे गोई। गोई तो। तोर पैया पड़त हँव। पड़त तो। मोर पति लोरिक ला। लोरिक तो। अनबोलना हे दीदी। दीदी तो। ते मना देते बहिनी। बहिनी तो। आथे बैरी। बैरी तो। अरे अनबोलना, मैं तोला मुँह मांगे अउ इनाम दे देतेंव बहिनी। दे देहूँ। मोर संग गोठियाबे नइ करे। अच्छा। चंदा बड़ा खुश होगे, भगवान जा, अब मौका मिलने वाला हे। मिले हे मोला। इस समय में कहाँ? कहाँ तो? सुन लेबे रे बैरी। बैरी तो। ये जही समय कर बेरिया रे, मोर कहाथे रावो। रावो तो। मोर कहाथे रावो। जावा तो। मन मन में गुना। गुना तो। अउ जा जिन बोले मोर चनैनी मोर बरिगना ओ। चंदा बड़ा खुश हो गे। हाँ। चलो भगवान, आज 15 महीना दिन हो गे दाई। अरे नी गोठियाई, नी गोठियाई, एक नजर में मोर पति ला देख लूँ। देख लूँ। बता राजकुमारी, कते रूम में हवे? हाँ। सतखंडा महल में लाके देखे। हाँ। लोरिक हे तहान दुबला हो गे रहे गा। हरे हरे। नजर में देखे, कहे जा बहिनी, कपाट ल ओधा दे, मैं एला मनात हूँ। मनावत हवों। ले रे भैया, बइगइन तस बात ला मानबेच करहूँ। मानबेच करहूँ। झूठा मूठा के नारियर मंगा लिस, अगरबत्ती मंगा लिस, भभूत मंगा लिस। हाँ। फूके लागी पैसा मंगा लिस। हाँ का? कपड़ा लत्ता मंगा लिस। कौन? राजकुमारी चंदा। चंदा। सब चीज ला दिस, हाँ कहा थू रे कहा तलवार। तलवार। लोरिक ला पूछत रहे, कैसे लोरिक, कैसे राउत, कैसे अनुप्रिया भैया? हाँ। तोला कतको कहे रहे हंव, माई लोगन के हाथ के पान मत खाबे कहिके। हाँ। अउ ते आ गे झपास, मोला चिन्हथस? कहाँ चिन्हे? ओला तो मोहनी के नशा रहे, ते मोर बाई नो हस, मोर बाई नो हस। अच्छा। मान में कहे, नहीं मानस, नहीं चिन्हस। लाख समझाए, हाँ। कतको मनाए, धीरे धीरे बीतन गे। एक दिन हो गे, दू दिन हो गे, तीन दिन हो गे। हाँ। एती रानी चंद्रावली आके पूछे, कैसे मानिस ओ बहिनी? नी माने, मानही, मानही, मानही। ठीक होवत हे। हाँ। मोर कहाथे दीदी, दीदी तो, ये समय के बेरा, बेरा तो, का कहूँ रे बैरी, बैरी तो, मोर सोचथे दीदी, दीदी तो। मौका देख के लोरिक ले सुंदर ले बैठा लिस कौन? राजवई चंदा। हाँ का? कुर्सी में बैठा लिस। हाँ। कपाट बंद हे। बंद हे अभी। पूरा ओला याद दिलात हे। हाँ। काकर याद दिलात हे? ओकर भाई के याद दिलात हे, धर्मी सावंत के। हाँ। ओकर बाई के याद दिलात हे, दावना माजर के। ओकर माँ के याद दिलात हे, खोइलन के। खोइलन के गा। ओकर बाप के याद दिलात हे, कुबिया कठात के। अच्छा। पूरा गौरा शहर के वर्णन कर दिस, राजा महल के बात दिलात हे। हाँ, हाँ। थोड़ा थोड़ा लोरिक ला ध्यान में आ गिस। अच्छा। ओला चीन बने नजर में, मैं राजा महल के बेटी चंदा आंव। हाँ। अउ ते कहाँ के फंसे हवा स्वामी। अच्छा। लोरिक के ध्यान आगे जा, मोला धोखा हो गे वो। हो गे तो। मोला माफी दे दे गा। देवा तो। तोरे बात नहीं माने। माना तो। तोरे बात नहीं माने। माने तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मोर कहे बैरी रे। बैरी तो। ना, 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 ना। यहवा तो। अउ जादी न बोले मोर चनैनी मोर बरिगना। लोरिक के फट के ध्यान में आ गे। हाँ। बारापाली शहर के नाम ल लिस तहन। हाँ गा। बहन के नाम ल लिस, माँ के नाम ल लिस तहन जान डरिस। अरे हाँ, राजकुमारी चंदा जा। अब ओकर मोहनी के नशा कम हो गे मोला वो। हाँ। तो कैसे इहाँ ले बचकबो, कैसे भागबो? भागबो। वो तो बड़ा जादूगिरनी हे। हाँ। ऐसे तैसे रोज एमा सुंदर ले बातचीत करे। हाँ। हफ्ता दिन बीत गे, 15 दिन बीत गे। हाँ। अब के दिन ले चोरी करही, एक दिन पकड़ाबेच करही। पकड़ाबे करही गा। रानी पूछत नहीं गोठियाथे, अभी मनात हों कहे। हाँ। एक दिन मौका देख के, हाँ। रानी रहे तो नहीं से खिड़की तरफ से झांक के देखथे। देखत हे। रहा तो मोर पति ल मनाथे कि नहीं मनाय। नहीं मनाय। तब ये राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। राजा के बेटी ये चंदा ये वो जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। 16 सिंगार के गहना साजे। गहना साजे, गहना साजे। 16 सिंगार के गहना साजे। गहना साजे, गहना साजे। मन मन लोरिक सोचन लागे। सोचन लागे, सोचन लागे। जेकर बाते चंदा सुने। चंदा सुने, चंदा सुने। ये जौने समय कर बिरिया में गा, काला कहा मोर रानी। यावा ये तो। काला कहा मोर संगी रे। संगी ये तो। मोर सुन लेबे बैरी। बैरी ये तो। दोनों कोई अच्छा बात बात में अच्छा गांठ बांध लिस के हे। हाँ। हम दोनों कोई एक रबो और मौका देखो के जादू हे तेला निकालबो। अच्छा जी। ओकर खोपा में जादू रथे। हाँ। और वही खोपा के जादू काट देबो। काट देबो। और ये साल हम निकल जाबो। और मौका देख के राजकुमारी चंद्रावली हो रूम में पहुंचे। हाँ। जान डरिस, जे मोला धोखा दे चंडालिन। हाँ। वो कहे ये मोर पति हे, वो कहे मोर पति मोर पति हे। दोनों में झगड़ा। हाँ। ते कहन लाग, मैं बारापाली शहर के गौरा शहर ले आज मोला 9-10 साल हो गे गुजरत गुजरत। अच्छा। वो कहे मैं बंगला के पान दे हूँ, मीठा पत्ती खवाए हूँ। हाँ। हमें बाजार में पाए हूँ। पाए हूँ। मोर माते हवे झगड़ा। झगड़ा ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो, काला कहाँ मोर दीदी। दीदी ये तोर। काला कहाँ मोर दीदी वो। दीदी ये तोर। जा दिन बोले मोर चनैनी, मोर बरिगना। क्रोध हो गे रानी चंद्रावली, दुष्टिन धोखादारिन। हाँ। आज ते मोर इहाँ नौकरी लगे हवस। अच्छा। मोर पति ल मनाहूँ कहिके मोर पति सन गोठियावत हस। गोठियावत हस। तान के तमाचा लगा दिस राजमई चंदा के गाल ल। हाँ। आज तक कोई वो लुंगी नहीं दिखाए रहिस हे। नहीं दिखाए रहिस हे। लोरिक के आँखी लाल लाल हो गे। हाँ। मगर का करे, दूसरा के देश में। देश में हे गा। राजा महल के बेटी चंदा भी कम नहीं रहिस हे। हाँ गा। भिड़े कछोड़ा मुड़गुर हा, वो पकड़ लिस कोन ला? रानी चंद्रावली ला। हाँ। एक तोर घर के रानी अस, हाँ। अगर हिम्मत ल देख, ओकरे घर आबे, ओकरे चुंदी ल धर के चुंदावत हे। अच्छा जी। दोनों में झगड़ा होय। हाँ। जैसे गौरा शहर में दावना माजर और चंदा के झगड़ा होय, दोनों में झगड़ा होय। हाँ वो गा। ओला झिके, वो ओला झिके। ओला झिके। माई लोगन के झगड़ा करत हे, चुंदी ल धरता छोड़बे नहीं करे। छोड़बे नहीं करेगा। तब जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बरिया रे कहा ते तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। लोरिक का करे बेचारा ह, ओला छोड़ा त ओती धक्का म उंडे, ओला छोड़ा त ओती धक्का म उंडे। उंडे। तू झगड़ा में तीसरा जाबे, गाँव सब में खिला रम जाबे। रम जाबे भैया। मने मने चंदा ये दे सोचथे तोर, का कहूँ लोरिक ये दे सुन लेबे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। चंदा थोकिन बलवान हो गे। अच्छा। और रानी चंद्रावली कमजोर पड़ गे। हाँ। चुनी धर के ओला नीचे में गिरा के झुका दिस। अच्छा। अउ दू चार लात कूद कूद के मारिस। हाँ। लोरिक कहे, "ए राउत, वो जो खाड़ हे तेला ला।" ला। अउ एक पीछू डहर ये बेनी हे, केस हे, खोपा तेला काट थो। काट तो दे। ये सबो जादूगिन इही हवे। हाँ गा। जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बरिया दे सोचथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा मन मन में सोचे। सोचा ये तोर। राजा महल के बेटी। बेटी ये तोर। मोरे चंद आवे रागी। आवा ये तोर। मोरे कैसे खोपा के। खोपा ये तोर। मोरे मोहनी लहे रे। हेराथे तोर। मन हेरा लागे संगी रे। संगी ये तोर। मोरे हेरा लागे संगी रे। संगी ये तोर। अउ जा दिन बोले मोर चनैनी मोर बरिगना। दोनों में मारी के मारा, पटकी के पटका हो गे। हाँ। राजकुमारी चंदा रहे तो ना। हाँ। चंद्रावली ला गिरा देथे नीचे में। अच्छा। अउ दू चार लात जमाइस। हाँ। लोरिक ल खाड़ा मांग दिस। हाँ। अउ पीछे डहर को चोटी ओकर बेनी ला काट दिस। काट देथे गा। काट देथे, पूरा ओकर जुगती मोहनी निकल गे, ओकर जादूगिरी बंद हो गे। बंद हो गे भैया। अन में रानी चंद्रावली हे तो चंदा से पाँव परत हवे, कहे, बहिनी, हाँ। मोर एक विनती हवे। का विनती हवे? जो गलती हो गे ते तो हो गे। हाँ। अच्छा, अगर छोड़ के राजा मन ला मोर महल में बंद करके रखे हवं। रखे हवं। कतनो मन मोर पत्नी बनाए के ले आइस, मोर राजपाट के ले आइस। ऐसे अब आज हाँ। मैं मन से, दिल से लोरिक ला चाहत हूँ। चाहत हूँ। कुछ नहीं बहिनी, ए शहर के तू उद्धार कर दे। हाँ। ए शहर हे तोन कुंवारी हावे। हावे। बिगन पुरुष के हावे। हाँ। कम से कम एक साथ मोर शादी कर दे, भले मत रहू तो मत रहू। मत रहू गा। ऐसे? हाँ। राजकुमारी चंदा और लोरिक के तोन सुंदर का सलाह होथे, बने बात हे, त अच्छा बात बोलथे, हमला तैयार रहना नहीं चंदा। रहना नहीं है। तब जही रे समय कर बेरिया रे तोर, का कहूँ बरिया रे कहा दे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। राजा महल कर बेटी हे तोर, कैसे लोरिक ला कहन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। सुन लेबे गा राउत। राउत ये तोर। काला कह मोर संगी। संगी ये तोर। ये दे लोरिक रहा जाना। जौने ये तोर। लोरिक ओतका बार ले सुन के खुश हो गे, कहीं नहीं हो, साल भर घूम देबो। चंदा ल बड़ा गुस्सा आ गे, तोला लगथे तो नहीं लगे कुछ? काबर? तोला मैं अउ लाहूँ, अब एक असन अउ शादी करबो। हाँ। नहीं चंदा, कहीं नहीं, शहर के उद्धार हो जाही। उद्धार हो जाही। ये शहर तो बिल्कुल कुंवारी हे, कुंवारा हे। हाँ। हो जाही अइसे। त कहाँ ले तेल हरदी लाबो? अरे कुछ नहीं लगे, ये नरियर हे, मंदिर साहब, हाँ, घूम देथन। घूम देथन। उही ढेरिन, उही सुवासिन। हाँ का? राज होही चंदा। चंदा। रानी चंद्रावली के साथ लोरिक तो सात भांवर घुमे। हाँ। काला कहा मोर संगी रे। संगी ये तो। मोर मान में सजगा। बाजा ये तो। ये राजा महरी कर बेटी ये वो लोरी गावत हवे चंदा। चंदा ये तो। लोरी गावत हवे चंदा। चंदा ये तो। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरगना ओ। सही में गा। चंदा अउ लोरिक सलाह हो जाथे। हाँ। अउ आखिरी में हार जाथे, का करे, सात भांवर घूमी दिस। हाँ। ओकर गला में हार डालत हे, ओकर गला में हार डालत हे। अच्छा। मगर एक शर्त हे रानी चंद्रावली। कइसे? आज हमन 12 साल के लिए गे हन, हम ये शहर में नहीं रहन। नहीं रहन। दो चार दिन, कुछ दिन रहबो। हाँ। कहे कोई बात नहीं, जब भी आहू, जतका यहाँ के दौलत हे, तुमन अपन गौरव सह ले जाहू। ले जाहू। मोर तो मन शांत हो गे, खुश हो गे हों। हाँ। कि मोर एक पति हवे। हाँ गा। नारी पति बिगन अधूरा होथे कथे। अधूरा होथे कथे गा। महूँ तब कह सकथों ना। हाँ। मगर लोरिक अउ चंदा कहे, जतका छेहा के छेकुर राजा हवे, सब ल ते यहाँ से महल से निकाल दे। निकाल दे। लोरिक चंदा के बात मानत हवे। हाँ। जतका औलाद में बन कर रहे, सब ला निकालन लागे रे। संगवारी मोर। कहे रानी चंद्रावली। हाँ। जरूर ते मन में पति के रूप में पाहस। पाहस। मगर हम ये शहर में नहीं रहन। नहीं रहन। जब हम 12 साल पूरा होही ना, वापसी हम जब देश जाबो, हाँ। जतका धन दौलत देख होही ते दे देबे। अच्छा। हम पूरा लाद के ले जाबो। ले जाबो गा। खुश हो जाथे रानी। हाँ। ये दौलत, ये संपत्ति सब तोरे लोरिक, तोरे हरे चंदा। हाँ गा। आज बहिनी तोर प्रसाद में मैं पति पाए हवं। पाए हवं। अइसे दुनिया में कोई औरत होही जो अपन रहते दूसरा ला पति मानही। मानही या शादी करवाही। हाँ। तो एक झन महान नारी सत हाँ। पाँव में गिर जाथे। अरे, रानी अरे। चंद्रावली तो। हाँ। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहों बैरी मोर बोलाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। राज कोई चंदा 16 श्रृंगार करे, नौ मन गहना पहने। हाँ। होली के दार पुन्नी के चंदा दगा दगा चोला बरत हावे। बरत हे गा। मुरित नारायण खुले कासंग समय ढारे सोनार। हाँ। अरे भाई अंधरा ल आँखी मिल गे। बांझ ला बेटा मिल गे। हाँ गा। अउ जेकर पत्नी नहीं, तेल पति मिल गे, ओकर खुशी ल का ठिकाना का ठिकाना हे गा? भागे मछली जांग असन। हाँ। तो गौरा असन ले लोरिक ल लाय से भगा गे रिहिसे। हाँ गा। अउ आज पा डरिस। पा गे। चंदा के खुशी ल का बताबे। हाँ। मांग में सिंदूर भरत हावे। हाँ। नौ लखा हार ल पहिनत हावे। अच्छा। रानी चंद्रावली तो अपन हार ल दे दिस, अपन दौलत ल दे दिस। दे दिस गा। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहों बैरी दे कहाथे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। आगे 15 दिन बीते। बीता ये तोर। मोर कहात हवे चंदा। चंदा ये तोर। मोर छुट्टी तुम देवा। सुन ले या तोर। ये दे रानी ला कथे। देवा ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो मोर बोलत हवे संगी रे। संगी ये तोर। मोर बोलत हवे संगी रे। संगी ये तोर। अउ जा दिन बोले मोर चनैनी मोर बरिगना ओ। लोरिक चंदा कुछ दिन वहाँ दिन बिताइस गा। हाँ। बड़ा खुशियाली हो गे, अंधरा ल आँखी मिल गे, का खुशी ल झन पूछबे। हाँ। बांझ ल बेटा मिल गे, अउ बिगन पत्नी के औरत ल पति मिल गे। पति मिल गे का भैया। आज 15 महीना दिन ल तरसे भैया राजकुमारी चंदा पति के दुख में। हाँ। जकहीभूति हो गे रिहिस गा। हाँ। अउ आज राजकुमारी चंदा 16 श्रृंगार करे। अच्छा। कहे राउत कहा वो मांग बाजार ले मंगाय होते हैं। हावे। ये तो हावे। हाँ। वही मांग ला राजकुमारी चंदा भरे। हाँ। रानी चंद्रावली कहे, रानी चंद्रावली, अब यहाँ से हम आगे शहर जाबो, देश के नाम हे गन्नौर शहर। अच्छा। अब वापसी में जरूर तोर यहाँ रुकबो। रुकबो। लोरिक चंदा 12 खसक के झांपी पकड़े, 12 महीना के जोरन धरे। आओ। रानी चंद्रावली ला छुट्टी मांग के, हाँ। आज्ञा मांग के कैसे चलत हवे? अच्छा। मगर रानी कहे, हाँ। मोर कर कोई चीज के कमी नहीं, रथ घोड़ा हाथी सब चीज हे। सब चीज हवे। घोड़ा में तुमन जाओ, नहीं, हम पैदले जाबो। पैदल जाबो। आगे आगे लोरिक चलत हावे, कमरा खुमरी ओढ़े हावे। हाँ। पीछे पीछे राजकुमारी चंदा हे, तो चंदा चलत कइसे चलन लागे रे? संगवारी मोर। जाही रे समय कर बेरिया रे तोर, काय कहाँ बैरी मोर कहाथे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। आठे अठोरिया पंद्रही हे तोर, चलत चलत लोरिक जावत हे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। आठ अठोरिया पंद्रही पैदल चले, सांझ होथे कर रात रुके। हाँ। चलते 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 शाम के समय नजर पड़थे सामने एक महल नजर में दिखे। हाँ। राजकुमारी चंदा लोरिक सोचे जा, ये सामने कोई गांव बसे होही। बसे होही। अब ये गांव में चल के देखन। हाँ, हाँ। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहाँ बैरी मोर कहाथे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे चंदा। चंदा ये तोर। ये दे लोरिक कहाथे। ये कहा ये तोर। रेंगना रेंगाथे बैरी। बैरी ये तोर। सामने महल दिखाथे, महल के अटारी दिखाथे, बड़े घर के बड़े ऊंचा महल में रथे। रथे गा। चल चंदा जाबो, आज वही देखथन कौन सा शहर हे, कौन गांव हे। हाँ। पूरा देश दुनिया ल घूमत हम जात हन। अउ हमला 12 साल पूरा होवे, कुछ दिन बांचे हवे। बांचे हवे। तोर बाबूजी ल बोले रहूं, 12 साल ले रहूं कहिके। हाँ। मोर वचन पूरा हो जाही। पूरा हो जाही। मोर जावत हे बैरी। बैरी ये तोर। मोर गांव के ये तीर में। तीरे ये तोर। मोर चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मोर चलत हवे संगी रे। संगी ये तोर। अउ जा झिन बोले मोर चंदैनी मोर बरी के ना। गांव के निकलती में सियार कर तरिया के पार रहा, तरिया रहा। हाँ। उही तरिया के तीर में कोन एक झन सेनहवा में मिल जथे। हाँ। ते कहाँ कस बेटा, ते कहाँ हस, कोन हस? ओ कहे, मैं गौरा शहर के लोरिक आंव। अच्छा। अउ ये तोर बहू ए। बहू ए। अच्छा, ते जानथस वो कुबिया कठार ला? हाँ। ते कइसे जानथस? वो तो मोर मितान रिहिस कुबिया कठार, बारापाली के शहर में, गौरा शहर में। हाँ गा। लोरिक सोचे, भगवान जिही ल खोजत हंव, तिही ल पा गेंव। मोला मिल गे। मोर फूल बाबू मिल गे, फूल बाबू के पाँव परन लागे रे। संगवारी मोर। कहे फूल बाबू, हाँ। ए शहर के का नाम हे गा? हाँ। कहे बेटा, ए शहर के नाम गन्यौर शहर हे। अच्छा। अउ राजा के का नाम हे? राजा के नाम हे माहुर साहब। सुन के ले, राजा के परिचय बतावत हवे। अच्छा। अउ कहे बेटा, चलो मोर यहाँ चार पहर रात ला रुक जाहू। रह जाहू। अउ काली तोला मैं गन्यौर शहर के राजा माहुर साहब ला देखा दूहूँ। तब जाही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे गा लोरिक सोचन लागे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे कहे। कहा ये तोर। मोर लोरिक ला बैरी। बैरी ये तोर। ये अपन घरे में लेगे। लेगा ये तोर। मोर बैठो बैठो बेटा। बेटा ये तोर। चारे पहर रात ला। राते ये तोर। ये ते काट लेहूँ कहे। जहाँ ये तोर। ये सुंदर गा भोजन खवा देथे गा, मोर बहू ये दे बेटा ला। बेटा ये तोर। मोर बहू ये दे बेटा ला। बेटा ला तोर। अरे बहू बेटा ल काला पूछही का नाम हे, का हे, लोरिक ल चिन डारिस, चिन डारिस। चिन डारिस गा। कोन हे, का हे, बहू का करना, बहू हवे। हवे। सुंदर कर खाना खवा के। हाँ। रात चार पहर रात दोनों दोनों कइसे गुजारत हे? हाँ गा। काला कहा मोर संगी रे। संगी ये तोर। जाही समय कर बेरा। बेरा ये तोर।